हाई सांग मैंने आज रोसे फर्स्ट टाइम एटा नुआ चुली रे आमे रोसे करछु तो अबे चिकन रोसे होबो सिजी गला भात चुप आमर बाबू तो कल खलियाटा बेसी कल खलियाटा जानला चस्काय चुली केनता हला निया केनता बाहरला सिजला এই গলা আগে গোটে চুলি তিলা বল করতে তো অসুবিধা গুদু গুদু নিয়া বাহারলা গুদু মার্কেট রু আসি নাই আমার চিকেন পার্সেল পটেইছু তো হ্যাঁ এটা কে দেখবি মাটি হান্ডে রসই হবো কি বস বাথর হয়ে যাইছে পানি খালি মিশে সেটি ইতি বস বস ইতি বই কে খাই নাই বাবা এই দেখো আমার বাবু কিন্তু উৎপাতিয়াটা আটি কমল উপরে সেটি করবার নাই আর এটি মারটা আছে শাড়ি উপরে तो हमरो बेसी उत्पातियाटा अप्रबल उत्पातियाटा क्या चीर दला हां क्या चीरला आई चीरला चाहिए उत्पात तो बेसी यार सेंते का छोट छोट पिला बनथी बा टाइम रे उत्पात हेबे आका बु खाइबार नाही बाबू हाँ हाँ तो संग बनाइबे चिकन आमर रोसे हे जीवो लेट है गला तो टिके फटाफट रोसे कर देवा कोड़े रेडी चिकन मध्य रेडी मार्केट रो लेट रहला चलबो कर देवा प्याज लगा का लगता है लार डाल लगाते ना चिकन रोसे करवाता क्या करना है ऐसे ही बोल मुझे सब इधर जाओ जरा लेट जा धनिया पत्थर काट देगी धनिया पत्थर काटेंगे में पानी है टमाटर जी भी
ଭିଡ଼ି ଭିଡ଼ି ହଉ ମାଂସ ଲେଟ୍ ହେଇଗଲା ରେ ଭାଇ, ବଡ଼ ଅସୁବିଧା ହେଇଗଲା, ରାତି ହେଇଗଲା। ପଦାରେ ଗୁଡ଼ଗାଡ଼ କରୁଛି, ବର୍ଷା ମାରବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି, ମାରୁ ବର୍ଷା, ଡାଲି ଟିକେ ଭଲ ହବ। ଆରେ ବର୍ଷା ମାରବ ପୁରା ଲାଗୁଛି ରାତିରେ। କୁଆଡ଼େ ପଳାଇବ କେତେ ବାଦଲି କରିଦେଲା ଉପରେ ବୁଡ଼ବା କରୁ ଯେ ବର୍ଷା ମାରୁ କିଟକା ସେଟା କେତେବେଳେ ବର୍ଷା ହେଇଯିବ କହିହେବ ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ଟିକେ ରୋଷେଇ ପଟାପଟ ଚାଲିଛି। ଆରେ ଅନ୍ଧାର ହେଇଗଲା।